दिन ले नव दुर्गा, 10वां दिन दनादन मुर्गा। जत भगवान कसम कहत हंव मैं, डमडमा मत करो, पूजा करो तो असली तोर दाई हरे दुर्गा, तोर दाई हरे दुर्गा, तोर माँ हरे दुर्गा, उही असली दुर्गा के पूजा कर ले, तोला 1000 सीढ़ी चढ़े के जरूरत नहीं। अरे घर के ओ दाई मोरे, रोटी बिना तरसय रे, तोरे पूजा पाठ हे ढाकोसला। रे मंगलू तोरे पूजा पाठ हे ढाकोसला। अरे घर में बहू बेटी के, अरे इज्जत नहीं है भाई। भाई रे। तोरे जंतर मंतर हावय चोचला। रे भैया तोरे जंतर मंतर हावय चोचला। अरे घर के बूढ़ी दाई हा, अरे साड़ी बिना तरसय रे। अरे घर के तोरे दाई हा, अरे लुगरा बिना तरसय रे। तोरे पूजा पाठ हे ढकोसला। रे भैया तोरे पूजा पाठ हे ढकोसला। हैं? एकरे सेती किहिस का बेटी, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते हुए ख्याल आया, कभी मम्मी पापा के सेवा किया नहीं, तेरे घंटा हलाने से क्या क्या फायदा? तेरे घंटा हलाने से क्या फायदा? हैं? ऐसे गए डमडमा। बोल सियावर रामचंद्र की जय। जियत ले दाई ददा के सेवा कर, तोला पितर माने के जरूरत नहीं है किहिस। जतका खवाना हे जियत ले खवा, मरे के बाद या रोगहा तोरई खोजथे। पितर में तोरई, दे टूरा त वा, हमर ददा सुकसी खाथे कि हूम दे बर खोजत रहा। सियावर रामचंद्र की जय। हैं? हैं? हमर इहाँ कका दाई ह भात अउ साग अउ रोटी मन ला सान सान के छानही म फेंकय वरमा। मैं 6-7 साल के रहे हंव, 7 साल के लगभग। त दादी ल केहेंव, कस दाई, ये बरा अउ पूड़ी मन ला सान सान के छानही म फेंकथस, मोला दे न मैं खाहूं वो। रोगहा तोर बबा आही। मैं कहिथंव, जनम में मोर बबा ल नइ देखे हंव, आज बबा ल देखे ल मिलही कि मैं खुश हो गेंव। त एड़ी ल टांग टांग के छानही ल देखंव। कहाँ हे बबा वो? आही न रे। जोर से फेंकिस भात साग, तोरई साग, पूड़ी बरा, कहाँ नइ दिखत वो? कौआ बन के आही रे। मैं कहेंव, हमर बबा के किस्मत अतका खराब हे, कौआ बन के आही वो। हाँ, कौआ बन के आही। अउ सही म जोर से सानिस वरमा फेंकिस, पांच ठन कौआ आ गे। मैं दादी ल किथंव, कस वो बबा मन के झन रिहिस हे? डोकरी जोर से पीट दिस मोला। कइसे? कौआ मन पांच ठन हे, त बड़े कौआ हरे का बबा? एमन साइड बबा होही का? अइसे का डोकरी चिल्लाय मोला। ओतके बेर बिलई आगे, बिलई आइस त मैं किथंव, ए तोर दाई ए का? याद रखना गुरुजी, हाँ, मैं निवेदन करत हंव, प्रणाम करत हंव, कोई ठेस लगे होही तो निवेदन स्वीकार कीजिएगा।